हरिश्चंद्र होइस, राजा दिलीप होइस, राजा शिवी होइस, हाँ। है ना, ये सब बहुत बड़े राजा होइन, बड़े बड़े, जेन ह अपन प्राण ला त्याग दिन, अपन जीवन ला दे दिन, अपन शरीर ला दे दिन, हाँ। अपन लेकिन सत्य के वचन ला। भैया, राजा हरिश्चंद्र कतका तकलीफ पाइस, कतका कष्ट पाइस, हाँ। अपन बीबी ला बेच दिस, अपन पत्नी ला बेच दिस, अपन पुत्र ला बेच दिस, अपन ह नौकरी लगे भैया, हाँ। डोम ह नौकरी लगे। ए प्रकार से तोर पूर्वज मन कतेक बड़े बड़े काम करे हैं, हाँ। देखत ते सबो के तैं हवे ला कलंक लगा दे, दाग लगा दे, कहीं शिव दधीचि बलि अउ जो कछु भाषा, जय हो। अउ तन धनु तजिहु बचन मान राखा। जय हो। अपन प्रण ला राखे बर, अपन प्रण के रक्षा करे बर, प्रतिज्ञा के रक्षा करे बर, हाँ। राजा शिवी हे, महाराज दधीचि हे, हाँ। अउ महाराज बलि हवय, ए मन अपन वचन के रक्षा करे बर अपन प्राण ला त्याग दिन, शरीर ला दे दिन पूरा, हाँ। लेकिन अपन वचन के ओमन रक्षा करिन कहाथे। हाँ। लेकिन तैं ह अपन वादा ला आज भुला गे, प्रतिज्ञा ला तैं ह भंग कर दे। हाँ। हमर अतेक सुंदर रघुकुल के म तैं ह, हाँ। अतका कालिख पोत दे, काला लगा, कलंक कर दे, दाग लगा दे। हाँ। अइसे का अति कटु वचन बोलत हे, हाँ। है ना, जे एक ठन वचन ला कोनो नहीं सही सके। कटुक वचन ला का कहिथे? तीर के भांति देथे। हाँ। का कहिथे कि मधुर वचन है औषधि, अरे। अउ कटुक वचन है तीर, अउ श्रवण द्वार है संचरै, अउ सालै सकल शरीर। जय हो। तो कड़वा बोली, एक ठन कड़वा बोली ला तो भैया बाण के भांति कहिथे। हाँ। बाण ह चला देही, शरीर म लगही त तो एके बार वो छेदही, एके बार पीड़ा होय, हाँ। एके बार दर्द होय। हाँ। लेकिन कड़वा वचन ह भैया कान के माध्यम से जब वो श्रवण द्वार है संचरै, हाँ। कान के द्वार से जइसे शरीर म प्रवेश करथे, हाँ। बार बार कई साल तक के, हाँ। अरे इहाँ तक के कि मरत तक ले खड़े होथे। हाँ। हैं? बार बार, हाय मोला अइसे मोला कर दे सो। हाँ। हैं? जइसे राजा रंक के बरोबर होथे, हाँ। हैं? आज अइसे स्थिति कर देइस, हाँ। कि राजा ह, अब देखत हो तुँहर क्षेत्र म कइसे आज रंक घलो आज कतका बड़े ओहा, हाँ। ये होथे, है ना? हाँ। एक कड़ुआ बोली जउन अतका तीर लगथे, बार बार होथे, हाँ। पूरा मथ देथे, हाँ। त ओखरे भर ला मथिस नहीं भैया, पूरा क्षेत्र के सबो झन के मन ला मथ दिस, हाँ। इहाँ तक के छत्तीसगढ़ के राज ला बदल दिस। हाँ। ये होथे कड़ुआ बोली के प्रभाव, गलत ओखर एकर के, हाँ। परिणाम कतका बड़े वो भोगे ल पड़थे। हाँ। लेकिन आदमी अपन मद म, अहंकार म, पद म, प्रतिष्ठा म कइसे कहिथे, हाँ। कि मोर ले बड़े कोनो नहीं हे, तोर ले बड़े हवय भैया, हाँ। ऊपर म देखत हवय, हैं? तैं ह तो समझे हस, अइसने तइसने समझे हस, हाँ। है ना, मोर कोनो कुछ नहीं बिगाड़ सके। बड़े बड़े राजा महाराजा, सेठ साहूकार मन आइन, हाँ। कुछ नहीं बिगाड़ सकिस। ये लंगोटिया बेचारा झोपड़ी म रहइया मोर का बिगाड़ही, अइसे माने अहंकार रहिथे आदमी ला। हाँ। लेकिन भैया भगवान के सामने म, हाँ। ओखर कोखरो कुछ राउर माया नहीं चल सके। फिर आप सब देखत हव, देखे हव, हाँ। हम सब वो देखे, पूरा छत्तीसगढ़, पूरा देश अउ विश्व, देश विदेश सब देख डारिन। हाँ। तो ये प्रकार से महाराज दशरथ के स्थिति ल भैया, हाँ। अतका कड़ुआ बोली बोलत, एक ठन कड़ुआ बोली ला तो हमन सही नहीं सकन, बार बार, बार बार हमर पूरा शरीर ला दुख देथे, सालथे, दुख देथे। हाँ। आय जियत भर ले दुख देथे। हाँ। त वो तो अतका कड़ुआ बोली बोलत हे महाराज, महारानी कैकेयी हा, हरा 108 कतका पूरे होय, कोई ओखर गिनतीच नहीं हे, जउन, हाँ। पावत हे तउन बोलत हे। हाँ। अब महाराज दशरथ ह एको ठन जवाब देबे नहीं करत हे। हाँ। अउ जवाब देतिस, ओखर काटतिस, कुछ ये करतिस, त ओखर कुछ ये होतिस, वो तो जानत हे, बोलेच नहीं सके। हाँ। का बोल सकही? ए प्रकार से भैया महाराज दशरथ के स्थिति बहुत दयनीय हो गए हवय। हाँ। ए प्रकार से धर्म के धुरंधर आज महाराजा के स्थिति का होथे भैया? तो हमला अपन परम प्रतिज्ञा ला बहुत सोच विचार के हमला देना चाहिए। हाँ। जबान ला संभाल के अपन एला देना चाहिए, प्रतिज्ञा ला करना चाहिए, जेकर हम पालन कर सकी। हाँ। ए प्रकार से भगवान भोले बाबा महाराज दशरथ के दयनीय स्थिति ला आगे का वर्णन करही, ये भजन के पश्चात श्रवण करबो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हाँ भैया, सबो झन दाई दीदी भगवान के कथा सुने बर आहू, अउ आप मन ह बिंदिया साहू 20 रुपया के सादर सम्मान राशि प्रदान करे हव। प्रभु श्री रामचंद्र जी आप मन के समस्त मनोकामना सदैव पूरा करें, आप मन के अन्न धन के भंडार ला सदैव भरपूर रखें, आप मन ला सुख समृद्धि वैभव संपदा दिन दूनी रात चौगुनी प्रदान करें। बोल राजा रामचंद्र की जय हो। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमिरन करे, दुख काहे को होय। बिना विचार जो करे, अरे, सो पाछे पछताय। काम बिगाड़े आपने, जग में होत हँसाय। सियावर रामचंद्र की जय हो। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे ना। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे ना। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे ना। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे ना। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे राम। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे राम। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। कैकई माता के कहना ला के निकल गए बनवास राम। वनवासी के भेष बनाए धनुष धरे हस हाथ में। कैकई माता के कहना ला के निकल गए बनवास राम। वनवासी के भेष बनाए धनुष धरे हस हाथ में। चंदा के अंजोरी हा अंधियारी लागे राम। चंदा के अंजोरी हा अंधियारी लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। मुड़ धर के भैया ह रोवत हे, पिता ह खड़े दुवारी मा। माता ह रोवय महल घरा मा, भौंरा रोवय फुलवारी मा। मुड़ धर के भैया ह रोवत हे, पिता ह खड़े दुवारी मा। माता ह रोवय महल घरा मा, भौंरा रोवय फुलवारी मा। नदिया नरवा जंगल झाड़ी नोहरे होगे राम। नदिया नरवा जंगल झाड़ी नोहरे होगे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। तोर बिना ये अवधपुरी हा सुन्ना लागे राम। सुन्ना लागे, सुन्ना लागे, सुन्ना लागे राम। रामचंद्र की जय हो। धरम धुरंधर धीर धरी, अउ नयन उघारे राय, अउ सिर धुनि लीन्ही उसास असी, अउ मारिसि मोहि कुठाय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। भगवान भोले बाबा माता भवानी बताथे, कथे हे भवानी, हाँ। महाराज दशरथ जउन हवय, हाँ। वो धर्म के धुरंधर हे भैया, बहुत ज्ञानी हे, हाँ। अउ ध्यानी हे, अउ बहुत गुणवान हे, वीर हे, पहलवान हे, सब कुछ हे भैया। लेकिन आज ओखर स्थिति अइसना बने हवय, हाँ। कि अइसना कभू नहीं होइस भैया। हाँ। अरे माथा ला धर ले हे, आँखी ला मूंद ले हे, अब पूरा ओखर चेहरा उतर गे हवय। हाँ। अब वो बहुत धीरज धारण करके, अब बात भाई राजा ए धर्म के धुरंधर ते कुछ तो बोले ल पड़ही। हाँ। अब आँखी ल उघार के भैया धीर धारण करके, हाँ। आँखी ल उघारत हे। अउ आँखी ल जइसे खोलत हे भैया, नेत्र ल जइसे खोलत हे, त रानी के स्थिति ल देख के भैया, हाँ। अतका कड़वा बाण छोड़े हवय, हाँ। ओला सह पाना बहुत कठिन हवय। हाँ। अब ओला सुन के महाराज दशरथ बार बार अपन सिर ल पीटत हे, सिर धुनि लीन्ही उसास असी। सिर ल बार बार धुनत हे। हाँ। अब अइसे लगत हे कि ओला आज मोला जेखर ऊपर मैं अतका भरोसा करे रहेंव, जेखर ऊपर अतका विश्वास करे रहेंव, हाँ। लेकिन आज मोर विश्वास ला महारानी ह टोर दिस भैया। धीरज धरम मित्र अरु नारी, जय हो। अउ आपत काल परख ये चारी। जय हो। ए आज आपतकाल म मोर ये चार चुन चार के परीक्षा लेना चाही। हाँ। ए आपत्ति के काल म हा, ये मोर नारी ह मोर साथ नइ दिस। ए प्रकार से, हाँ। मोर नारी, मोर पत्नी, मोर प्रिय पत्नी होके आज मोला अतका कुठाराघात करे हे, हाँ। अतका कड़वा बाण छोड़े हे कहाथे, हाँ। जेखर से बच निकलना कठिन हे कहाथे, हाँ। बचना मुश्किल हे, प्राण छूट जाए। ए प्रकार से, हाँ। महाराज दशरथ के स्थिति होगे भैया। हाँ। अइसे आगि देखि जरत रिस भारी, अउ मनहु रोष तरवारि उघारी। जय हो। महारानी कैकेयी ल देखत हे, कइसे लगत हे, हाँ। कि ओहर अइसा अतका क्रोध ओकर भारी बढ़ गे कहाथे, हाँ। कि जइसे कि तलवार ल धर के तलवार ल लहरावत हे, अभी काटी देहे का, हाँ। अतका वो क्रोध से एकदम वो तमकत हे, हाँ। एकदम एक, है ना, ये प्रकार से महारानी कैकेयी की स्थिति ला, हाँ। महाराज दशरथ देखत हे। अउ कहाथे कि मूठि कुबुद्धि अउ धार निठुराई, अउ धरि कुबरी सान बनाई। जय हो। तो ये कइसा स्थिति ला एक कुबरी ह बनाई, है ना, एकदम मुट्ठी ल धर ले हे, हाँ। अउ सान म धार ल एकदम लहरावत हे, नहीं, हाँ। बचा हे का? ये कुबरी के स्थिति ला तो देख, हाँ। अतेक बड़े चक्रवर्ती सम्राट दशरथ के एकर मति, रानी महारानी, जब प्रिय महारानी तेकर तो ये मति ल फेर दे। हाँ। अरे ये स्थिति ला आज कुबरी ह बनाए हवय। हाँ। ये प्रकार से एखर जउन कुबुद्धि हे, बुद्धि ला नष्ट कोन करिस, मन ला कोन फरे हवय? हाँ। मंथरा ह एला अतेक कठोर बना दे हवय।